எல்லாரும் விநாயகரை கும்பிட்டு தான் எல்லா வேலையும் ஆரம்பிப்பாங்க ஆனா ராஜராஜ சோழன் காலத்திலிருந்து இந்த வாராகி கிட்ட கேட்டுக்கிட்டு தான் எதையும் செய்யணும் அப்படின்னு ராஜராஜ சோழன் துவங்கி வச்சார் ஏன்னா வெற்றிக்கு உரிய தெய்வம் அப்படிங்கிறவள் யாருன்னா இந்த வாராகி தான் அதனால வெற்றியை வாழ்க்கையில் நமக்கு பரிசாக தரக்கூடிய തജഗനൂ തജഗനൂ തജഗുതിതുജഗനൂ തജഗനൂ തജഗുതിതുതജഗനൂ തകിടതൂ തജഗകിടതൂ രുഗുതകിടതിടതൂ ജഗനൂ കരീം ജഗനൂ തതിജഗനൂ തതിജഗനൂ തതി തലീയുന്നതഗനം തനമ ॐ श्यामलायै विद्महे हलहस्ताय धीमहि तन्नो वाराहि प्रचोदयात् ॐ श्यामलायै विद्महे हलहस्ताय धीमहि तन्नो वाराहि प्रचोदयात् ॐ श्यामलायै विद्महे हलहस्ताय द्यात् ॐ श्यामलायै विद्महे हलहस्ताय धीमहि तन्नो वाराहि प्रचोदयात् ॐ श्यामलायै विद्महे हलहस्ताय धीमहि तन्नो वाराहि प्रचोदयात् ॐ श्यामलायै विद्महे धीमहि तन्नो वाराहि प्रचोदयात् ॐ श्यामलायै विद्महे हलहस्ताय धीमहि तन्नो वाराहि प्रचोदयात् ॐ श्यामलायै विद्महे हलहस्ताय धीमहि तन्नो वाराहि प्रचोदयात् ॐ श्यामलायै विद्महे हलहस्ताय धीयात् ॐ श्यामलायै विद्महे हलहस्ताय धीमहि तन्नो वाराहि प्रचोदयात् ॐ श्यामलायै विद्महे हलहस्ताय धीमहि तन्नो वाराहि प्रचोदयात् ॐ श्यामलायै विद्महे हलहस्ताय धीमहि i